राम जी के भैले जनमुआ हो रामा चैत के महीनवा। राम जी के भैले जनमुआ हो रामा चैत के महीनवा। कौशल्या के राम सुमित्रा के लक्ष्मण। कौशल्या के राम सुमित्रा के लक्ष्मण। कैकेयी के भरत भुवन हो रामा। कैकेयी के भरत भुवन हो रामा चैत के महीनवा। राम जी के भई